कतराई को आदमी, एक एक आदमी हजार आदमी ती बराबर छ। आय जको हर एक कार्यकर्ता छ, पण पब्लिकेर कोनी को आदमी मन लागत छ। अत बाळे जको, अत आय जो आदमी राज तमारा सहकार मेती आपण से करिया कन केतो, मनी नानकी अवकाश दीने। घरेमा एक बेटी छ। म जाणो याडी नमन करतो ताणी बोलो, याडी सारी भारत देशेर गोर भाई बहीण सगासेण गणगोत आरे छ, आपण वाडी माई प्रोग्राम काढ रे छा। हमारे जे काही नवयुवक छ, यूथ छ, ये हर सिच्युएशनेन, हर प्रसंगेन दी हात करेर ताकद उनम रही चाय। आयेवाळे दनेर माई फक्त गव्हर्नमेंटेर भरोसे कोनी, तो स्वतःर हिमतेर भरोसे पर भी वो जगी चाय, वो भी नानक्या मोटो धंधो बिजनेस करी चाय। ई बिजनेसेर, ई धंधेर प्रेरणा हमारे नवयुवक तरुणेन मळेन।